जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप सब? त मैं फर्स्ट व्लॉग बनात हौं, जेला आप मन सपोर्ट करहा, देखा, ज़्यादा से ज़्यादा शेयर करहा व्लॉग ला। अउ मैं क्रिकेट खेलथौं, क्रिकेटर हौं, तो आज मोर क्रिकेट जहाँ मैं प्रैक्टिस करथौं, ओला आप मन ला दिखाहूँ। त जस्ट घर के पीछे ही, चला आप मन ला लेके चलत हौं वहाँ, वहाँ चल के दिखाहूँ आप मन ला कि डेली के डेली प्रैक्टिस करना रहिथे वहाँ, तब जाके जो है गेम इम्प्रूवमेंट होथे। चला चलते हैं वहीं जहाँ प्रैक्टिस होथे। ये हमन आ गेन संगवारी हो, यहीं मैं प्रैक्टिस करथौं, जो कि मोर घर के जस्ट पीछे है। छोटे वाला बछरू हमर ओदे चरत हे, यहाँ दूबी लगे हे, बाड़ी वाड़ी भी लगाए हैं। ये पूरा क्रिकेटिंग सेटअप है यहाँ। ये नेट लगे हे ताकि कोकरो घर में बॉल मत चल दे। ये हमर पीछे, ये मिट्टी के पीछे, ये सीमेंट के पीछे ड्यूस बॉल से प्रैक्टिस होथे यहाँ डेली। ये फट गए जाली, 3 साल हो गए जाली ला, नया लेना है। जुगाड़ छाप चलात हन। ये हमर स्टैंड, ये यहाँ से बैटिंग होथे, ये देख सकत हो, दो ठो पिच हे। ये दूसरा वाला ला भी नहीं बनाए हन। ये पिच ला डेली तीन टाइम रोलिंग करे पड़थे, सुबह, दोपहर, शाम को। ये पूरा ये दे, ये हमर रोलर बेचारा बहुत काम आथे, हमन खुद बनाए हन एला हाथ से। और ये पूरा दूबी लगाए हन, पूरा घास हमी मन लगाए हन। यहाँ स्टंप लगथे, यहाँ से बॉलिंग होथे, मन देख सकत हो। पूरा सेटअप है बढ़िया। आप मन ला भी प्रैक्टिस करना रही क्रिकेट के, ड्यूस बॉल के, तो आ सकत हो। और आगे मोर घर है। कैसे लगिस आप मन ला कमेंट जरूर करहू।